लोक संगीत के, छत्तीसगढ़ी गायकी के एक बहुत बड़े नाम हे, ओला मैं हा बहुत ही सम्मान के साथ आप मन के बीच में आमंत्रित करहूं। अउ उनकर नाम हे सुश्री चंपा निषाद जी। आज रंधनी खोली में आवत हे जे छत्तीसगढ़ के बहुत बड़े साहित्यकार हे, छत्तीसगढ़ के एक नामचीन कवि हरे। अउ वो कवि महोदय के हिरदय में छत्तीसगढ़ ल लेके बहुत अकन सवाल रहिस हे, छत्तीसगढ़ ल लेके बहुत अकन पीड़ा रहिस हे। आज आधुनिक छत्तीसगढ़ आगे बढ़त हे, वो आधुनिक छत्तीसगढ़ में आने वाला समय छत्तीसगढ़ में कैसे होही, ये बात ल लेके कुछ चिंता रहिस हे। अब वो चिंता ला, वो पीड़ा ला, वो प्रश्न ला जब वो कवि महोदय हा अपन लेखनी से लिखिस, ओला रिकॉर्ड करिस अउ ओखर जब वीडियो बगरिस, त पूरा छत्तीसगढ़ वाला मन, पूरा छत्तीसगढ़िया मन वो वीडियो ल देखिस, सुनिस अउ आज भी वो कविता ल गुनगुनाथे। नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी अरई तुतारी, और रा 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 त त छो। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धर कसेली दौड़त हे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जही का। का पसंद हे आप ला, बताओ। मैं तो खपुरी रोटी वाला हूँ। खपुरी रोटी? त आप खाथो कि बनाथो? बना तो डालता हूँ। नीलिमा शर्मा जी ला तको आमंत्रित करहूँ। आवव, उनखर से भी मिल लेथन। माँ जी, मैं सुनील तिवारी, हमर रंधनी खोली में आपके स्वागत करत हूँ। आवव। वाह। के रच रच मच मच गेड़ी मचैया, गांव गली मा पड़की नचैया, मांदर के थाप म रहस रचाए, पंथी के धुन ला गाए बजाए, गांव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झुलैया नंदा जही का।